मुल्क में बिजली जो बहरान शदीद थी वियो। शॉर्टफॉल 7 खां 8,000 मेगावाट थी वियो। शहरनि में कलाकनि जा कलाक बिजली बंद आहे। बहिराड़ियुनि जे माण्हुनि खां को हाल पुछण वारो कोन्हे। शदीद गर्मियुनि में बिजली जी बंदिश सबबि माण्हुनि जी हालत ख़राब थी आहे। लाहौर, इस्लामाबाद, पिशावर, कराची, हैदराबाद ऐं ॿियनि शहरनि में डिघी लोड शेडिंग जो सिलसिलो जारी आहे। कुझु शहरनि में बिजली जी बंदिश 18 कलाकनि ताईं वञी पहुती आहे। मुल्क में बिजली जो शॉर्टफॉल 7 खां 8,000 मेगावाट थी वियो आहे। ज़रनि मूजिबि बिजली जी पैदावार 17,000 ऐं घुर्ज 25,000 मेगावाट आहे। लेस्को जो शॉर्टफॉल 2,000 मेगावाट थी वियो। बलूचिस्तान जी तलब 2,200 मेगावाट ऐं उनखे 800 मेगावाट बिजली ॾिनी पई वञे। तरबेला डैम में मिटी अचण सबबि मशीनरी खे नुक़सान पहुचण जो ख़दशो आहे। जॾहिं त तवानाई वारी वज़ारत जो चवणु आहे त तरबेला जो टनल 3 फाल थी वियो आहे। बिजली जी पैदावार वधी रही आहे। लोड शेडिंग के हवाले से कराची में हालतूं तब्दील नाहिनि थियूं। शहर में 12 कलाकनि खां वधीक लोड शेडिंग कई पई वञे। सखर में शदीद गर्मी दौरान बिजली जी लोड शेडिंग भी वधाई वई आहे। शहर में बिजली न हुजण सबबि पानी जी सप्लाई भी बंद आहे। मैपो ख़ास ऐं आस पास जे शहरनि में बिजली जो बहरान आहे। शहर में अण एलानियल लोड शेडिंग जो वक़्तु 20 कलाक थी वियो आहे। बिजली जी बदतरीन लोड शेडिंग सबबि माण्हुनि जी हालत ख़राब थी वई आहे।